नागपुरी में जो तालव्य स है और मूर्धन्य स है उकर उच्चारण स और ख के रूप में करल जाए। जो मूर्धन्य स है और तालव्य स और मूर्धन्य स है उकर स और ख के रूप में करल जाए। जैसे देश है तो देश, भेष है तो भेष या भेख, या भाषा है, भाषा है तो हमरे भाखा कहेंगे, भाखा। इस तरह का व्यवहार देखे के लिए मिलेला। तो तालव्य स और दंत, तालव्य स मूर्धन्य स का व्यवहार दंत स या ख के रूप में करल जाएला, ओके अपने मन जानत हो। जैसे भाषा है तो भाखा या श्याम है तो शाम, इस तरह से। छ कर ठाव में छ कर प्रयोग, छ कर था में छ कर प्रयोग करल जाएला या ख कर प्रयोग करल जाएला। इकर व्यवहार करल जाए जैसे क्षेत्र है तो क्षेत्र, क्षेम है तो क्षेम या खेम, पक्ष है या तो पक्ष है तो पक्ष या पक्ष। पक्ष भी कौन पक्ष कर के तो ये कृष्ण पक्ष है, शुक्ल पक्ष है, या इस तरह से प्रयोग करल जाएला। तर कर ठाव में तर, जैसे त्रिशूल है तो त्रिशूल, त्रिवेणी है तो त्रिवेणी। ज्ञ कर उच्चारण ज्ञ करल जाए, जैसे विज्ञान है तो विज्ञान, ज्ञान है तो ज्ञान, ज्ञानी है तो ज्ञानी। इस तरह से कर व्यवहार करल जाए। जनरली ज्ञ कर ज्ञ और य के रूप में व्यवहार करे कर प्रचलन है। तो आपने मन के ध्यान रखे के कि जो उच्चारण कर